जानकी सीरीज प्रेजेंट। बोला बोला छठी मैया की म्यूजिक सफाई संग ही में आयल रहे लगे भौजाई भट्टाबतिया के कोई लोग सफाई संग ही में लगे आयल रहे भौजाई दौरा उठा के चलनी हाली हाली दौरा उठा के चलनी हाली हाली छठ करेले पियर की फरक वाली छठ करेले पियर की फरक वाली छठ करेले पियर की फरक वाली छठ करेले पियर की रिकॉर्डिंग स्टूडियो मनियारी बाजार। धूमधाम से करतिया माई के पूजाई नारियल के लायोर चढ़ावतिया पाई और देवे खातिर भोरे भोरे घाट जाली और देवे खातिर भोरे भोरे घाट जाली छठ करेले पियर की फरक वाली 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 फरक वाली छठ करेले पियर की म्यूजिक प्रोग्राम होई छठ वाली रोटिया राइटर के सागर लिखल है गीतिया कोहे प्रोग्राम होई छठ वाली रोटिया लालू छठ करेले पियर की फरक वाली छठ करेले पियर की फरक वाली छठ करेले पियर की फरक वाली। देव रिकॉर्डिंग स्टूडियो मनियारी बाजार।